देख, ये दुनिया म अभी नवा नवा बीमारी आ गे, कतको आदमी जीव जंतु मन मरत जात हे। अगर अइसने करके स्थिति रही, ते पूरा ये पृथ्वी में कोई एक भी जीव जंतु नहीं रही। ये एक अइसे बीमारी हे, एकर से दूरी बनाए रखना बहुत जरूरी हे। प्रभु, अगर ए बीमारी ह हमर त्रेता युग म आए रहितिस, त राम भगवान मन कइसे लड़तिन? तैं देखना चाहत हस का? हाँ, हाँ। ए देख। अरे कहाँ चले लक्ष्मण? आज तोला छोड़ंव नहीं मैं हा। अब मोला आज्ञा देवा भैया, अब ओला मैं मार के आहूँ। बार बार मोर नाम लेके ललकारत हेवय, अब ओला मैं मार के आहूँ। मत जा भाई, वो दिल धाकर पागर करत हे। नहीं, मैं मारहूँ ओला। अब मोर दिमाग खराब होत हे, मैं जात हूँ मार के आहूँ ओला। ए रुक, तोर मारे मर जही, मैं कोरोना मार मारत हूँ। अरे कोरोना तो हे गा, कोरोना वायरस हे। हाँ, वही की कहते हैं। मेघनाथ आनी बानी के बीमारी वाले बाण रखे हे, थोड़ा संभाल के रहिहा। हमन ला कुछ नहीं, हमन एक एक से जड़ी बूटी खाथन। अब खाने बोल घलो खाहन हमन। हाँ, जय श्री राम। जय देवा। जात हँव प्रभु, चलो बानर सेना हो, चलो हमारे साथ। चलो लक्ष्मण भैया, जय श्री राम। जय श्री राम। हनुमान जी, मेघनाथ ह मोर दिमाग खराब कर दे, आज तो मैं ओला मार के ही रहूँ मैं। ओला तो मैं मार देथँव प्रभु, एक घाव आज्ञा दे, गदा चित कर दूहूँ मैं। नहीं, नहीं, अइसे मत कर हनुमान जी, ओखर मृत्यु मोरे हाथ में लिखा हे, मैं ही ओला मारहूँ। अब ले, अइसे कहत हे त तहीं मारबे भाई। अरे, हम एती कहाँ आथन प्रभु, हमला तो मेघनाथ मैदान डहर बलाए हवय। हनुमान जी, मोर पैर पिरात हे, लेवा ना, बोह लेवा मोला। अरे, तीन दिन हो गे कंद मूल नहीं खाए। चल ना, रेंगत चली, ये तो लखा में हवय। चल रे भाई, का करबे अब, चल। कहाँ हस रे मेघनाथ? इतना टाइम ले तैं मोला ललकारत रहे, चिल्लात रहे। हाँ, हाँ, आ गे लक्ष्मण भैया, आ गे लक्ष्मण, आ गे लक्ष्मण। आज तो प्राण नहीं बाचे। निकल कति बर हे तो। हाँ। कति छिप के बइठे हस? ओती कहाँ देखत हस कुकुर असन? मोर डहर ला देख, पीछू डहर खड़े हँव मैं हा। कहाँ हस? नहीं तो दिखत हस। अरे तोर पीछू ला नहीं, एती ला देख। पीछे तरफ तो नहीं हे भाई, कहाँ हे वो? अरे तोर पीछू नहीं, वो देख लुका हे अपन सेना सहित। हनुमान, जात हे सेना मन ला मारबे। माइक माइक लेके जा प्रभु, ये मन लगे ना। जावा, जावा रे, जावा रे, तहूँ मन चला। जय श्री राम। जा बेटा, ओला चाब के आबे। मोज मोज ला कइसे? मैं तलवार ला रहे हूँ, मोर दांत खिया गे हवय, मैं काट के हूँ ना। का होई काटबे तैं हा? चल रहा हूँ। जय श्री राम, जय जय श्री राम। चल रे, रथ ला ओ बाजू ले, हमर चेला मन ला मार के गिरा दिए हे, सुता दिए हे ओमेर। कइसे लेगव? सब घोड़ा तो भाग गे हे, रथ तो टूट गे हे। ले। बोई के लेगव। हव। मैं ही मेर ले लड़ना ला, अइसे मैं भागत हँव। नहीं दादा, तैं बइठ, मैं ही मेर ले लड़त हँव। ओम सर्जाय नमः। आन दे, आन दे, देख ला। आच, आच। अब तोला नहीं छोड़ँव। अब देख, तैं खांस खांस के मरबे अउ छींक छींक के मरबे। अरे, सर्दी के दवाई मोर पास हवय, विक्स तो रखे हँव। चल, विक्स के इस्तेमाल कर लिया जाए। ओम विक्स। अब देख, मैं सर्दी बाण छोड़त हँव, थाम लेबे। अब तो तैं सर्दी के टेबलेट रखे रहे, अब मैं तोला मारत हँव बुखार के बाण। ओम पैरासिटामोलाय नमः, ओम पैरासिटामोलाय नमः। ये ले। तोर रथ ला तो मैं सोझे तोड़ डरे हँव। अब देख, अब तोर सारथी ल मैं कइसे गिरात हँव तेला। बहुत इतरात हे ना, चल। ए दाई, का दे सियानी, मोला मरवात रे, मोला घर चल नहीं देच। ए दे छेदवात हे, डॉक्टर घर ले। त का करते तैं, धरती के बोझ हे, मर ले आउ तैं। ए दादा। अरे लक्ष्मण, तैं सर्दी अउ बुखार के दूनों बाण ला थाम लिए, अब तोला मारत हँव मैं, देखबे। कोरोना के बाण। आन दे, आन दे, देख ला मैं। ओम कोरोनाय नमः, ओम कोरोनाय नमः, ओम कोरोनाय नमः। आ ना वो कोरोना, कहाँ भागे हस? ओम कोरोनाय नमः। अभी आए हस तहाँ, अतका दिन के होगे बलात तो कोरोना। ले, जा, ओखर छाती में जाके ना ओकर ना सांस ला रोक देबे। मोर दिमाग खराब मत कर। तैं सीधा जाबे जा, नीचे डहर मत भाग। जाबे ना, सीधा ओखर छाती में छेदबे, ओखर सांस ला रोक देबे। भैया, भैया, भैया। अरे मर गे, मर गे, मर गे। अपन ददा रावण ला देखा ले घाव। दुष्ट कहीं के। अभी तक चिंता होगे, लक्ष्मण भाई आए नहीं हे, बजरंग ह कुछ पते नहीं करत हे ओखर। आही प्रभु, आही। चल तो देख। भारी गरु हे का? लक्ष्मण रावण का नहीं, इतना गरु हे, ए दादा रे। उठ लक्ष्मण। ओ भाई, का होगे हनुमान? प्रभु, मेघनाथ अचानक काय बाण मारिस, पूरा सर्दी खांसी होगे। वैद ला बला, सही हनुमान। बुखार ह लक लक ले तिप गे हे शरीर ह। लक्ष्मण, उठ। एला कोन बचा सकत हे? प्रभु, चिंता मत करो, लंका में हे एक झन वैद्यराज, ओला ला सकत हे सिर्फ हनुमान हवय। जल्दी भेज, जा हनुमान। जा हनुमान, जा। बहुत अच्छा, जय श्री राम। सुषेण, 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 सुषेण। का होगे, का होगे? अरे का होगे, बताबे कुछ? चल, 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 जरूरी काम हे, जरूरी अरे बता, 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 का होगे? चल, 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 चल। अरे सुते नहीं देवत। अरे, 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 ये देख, देख, लक्ष्मण ला का होगे? का होगे, का होगे? अरे, एला बड़ा खतरनाक बीमारी हो हे। तेखर बचे के उपाय? अरे, एला खतरनाक बाण मारे गे हे। का बाण हे, का बाण हे? कोरोना बाण बोलथे। ओहो, कोरोना बाण? हाँ, कोरोना बाण। एखर बर बूटी लाय ल परही। तो हाँ, वैक्सीन बूटी। का बूटी? वैक्सीन बूटी। कहाँ मिलही ओहा? ओहा बहुत दूर म मिलही, बहुत परिश्रम करे ल परही, अउ हमर तीर समय बहुत कम हे। समय कम हे? कइसे करना हे बतावा? जो वैक्सीन बूटी हे, यहाँ से मीलों दूर हे, त एखर उम्मीदवार तहीं हच, अउ तहीं बचा सकत हस हमर लक्ष्मण ला। वैक्सीन बूटी ला, अउ अभी जा, शीघ्र से शीघ्र, समय कम हे हमर। मैं लक्ष्मण के लिए दिन रात एक कर दूँ। हमला भरोसा हे। प्रभु, ये हनुमान ह अतना बड़ पहाड़ ला कइसे उठाही? वो मोर अंश हे, वो उठा डरही। आगे देख। प्रभु राम, मोला आज्ञा दे, मैं बिहन्ना तक, बिहन्ना हो नहीं पाय, मैं लेके आ जाहूँ। भरोसा रख मोर ऊपर। जल्द से जल्द आबे। हाँ, हाँ, जल्दी आ जाओ, बिहन्ना हो नहीं पाय, 5 बजे आ जाहूँ मैं। हाँ, जल्दी। ठीक हे, ठीक हे, निकला, निकला, निकला। ए, का होथे, अभी तक नहीं आथे हनुमान हा? आही, आही। हमला सुबह होने वाला हे। अइसे में एकर हमन जिंदगी ल कइसे बचाबो? कहाँ हे? अभी तक ले दिखत नहीं हे। अइसे तइसे 2 बज जाही, दोपहर हो जाही। पर्वत दिखत नहीं हे, कति बर हे वह? हाँ, ये है। अरे, ये सब इसमें दिखत हे। कोन ला ले गए मके? मोर तो पहचान नहीं मिलत हे मोला। नहीं, बैदराज अपन छांट वाँट के लगाही भाई, मैं एक बार शुद्ध ले जात हूँ खल्ले। धन दौलत तोरे महल अटारी, नहीं आवे कछु काम। दू दिन के जिनगानी ग भैया। 5 बजे से पहली मोला लेके जाना हे अउ लक्ष्मण भैया के प्राण ला ही बचाना हे। प्रभु, मोर ऊपर बहुत भरोसा करे, मैं भरोसा नहीं टोरा। मैं जल्दी जाना हे, अउ तीव्र जाना हे मोला। जय श्री राम। जल्दी जल्दी पहुंचना हे भैया मोला। सब भारी। हाँ। ये दादा, ओ जावत पवन पुत्र हनुमान, का धरे कतका बर? अब तीर में पहुंच गया, कोई चिंता की बात नहीं है। जय श्री राम। सही? हाँ, हाँ, आथे प्रभु, आथे, आथे। लेकिन भारी बड़े का पहाड़ भी धर के आथे। जय श्री राम। दिमाग खराब हो गया, बिकट टाइम लगेगा। ए, प्रिय हनुमान, हाँ। इतना टाइम कैसे लगा दिए? नारी बहुत धीरे चलत हे। अरे, क्या एकर ऑक्सीजन लेवल कम होत हे कोरोना के चलते। मैं पहचान बहुत दुविधा के बात है, हमन तोला इतना जल्दी आ जाही सोचे रहेन, इतना लेट लगा दिए। प्राण बचाना मुश्किल हे लगत हे। तबे बिहनिया होए के पहले आ गए। अरे बिहनिया होने वाला है, देख। जी, आप मन के बात में हमर समय बीत जाही। खतरा बढ़ जाही। लेवा, लेवा, जल्दी करा। जल्दी करता है। ले हनुमान, तहूँ मास्क लगा, बीमारी बढ़त हे। हाँ, हाँ, वैदराज। ए कोरोना भगाए के दवाई हे। अच्छा, अच्छा। ठीक है ना, सैनिटाइजर हे। अपन अपन हाथ म लेवा, ले। देवा, देवा। अउ एला 15 दिन ले क्वारंटाइन म रखना हे। खाना पीना कोई भी एक झन देहा, बढ़िया खवाहा पियाहा, नजदीक म ज्यादा आना जाना नहीं हे, दूर में रहिहा, ठीक है ना? ले गा सैनिटाइजर लगा गा। हाँ, हाँ। बस हनुमान, ठीक है ना? हाँ। दूर से। हाँ, हाँ। 2 गज दूरी, मास्क है जरूरी। लक्ष्मण के होश आथे। अरे मेघनाथ, कहाँ हस रे? तुरंत नहीं बचा रे। प्रभु, वो हमर अपन घर चल दे हे और आप मन ला कोरोना बाण मार के गए हे। अरे। आप मन ला भी 15 दिन तक रूम में रहल पड़ही। हाँ। हाँ। ओकर बाद देखबो। हाँ प्रभु, हाँ। ठीक है। हाँ। चला वैक्सीन लगवाहा। अच्छा। चला, पारी पारी बैठा। तो पहले हमर प्रभु मन ला वैक्सीन के टीका लगाता। हाँ, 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 हाँ। चला, चल राम। चला। दबाओ थोड़ा, दबाओ उसको। मलना नहीं है, मलना नहीं। चल, जा। चल, दूसरा दल। चल, चल, चल। इधर मैं नहीं लगवा, मोर डर लगथे, मैं नहीं अरे, नहीं लगा, नहीं लगा, चल। मोर डर लगथे, मोर डर लगथे, मैं नहीं लगवा, मैं नहीं लगवा, मोर डर लगथे, मोर डर लगथे, नहीं लगवा, मैं नहीं लगवा। अरे अंगद, डरे के बात नहीं है, थोड़ा कन लगही। आई है वानर राज अंगद। हाँ, हाँ, आई है। आई है। बेटा। ऐसे। त कोरोना के वैक्सीन लगही, वैक्सीन बूटी। मैं नहीं लगवा, मोर डर लगथे। नहीं, नहीं, कोरोना को हराना है, वैक्सीन बूटी लगवाना है। हाँ, हाँ। ले लगा तब फिर। धीरे से लगाबो, ज्यादा चिंता करे के जरूरत नहीं है, ठीक है ना? पकड़ा थोरे ला। पकड़ ले। पकड़ा का? अच्छा, पटा जही त, एती तेती धंस जही। हाँ, वही तो। खर्रा से मत पूछ रे। नहीं लगा, मैं नहीं लगवा। अरे, नहीं लगा। बस, बस। हाँ? एको कनिक नहीं पिराइस हे तो। हाँ, मैं कहे ना। वाह, शाबाश अंगद। विभीषण घलक लगवा दे। हाँ, हाँ, विभीषण ला लगही। ओखरे राज में ज्यादा फैले हे बा। हाँ, हाँ। 15 दिन से क्वारंटाइन में रहे हूँ मैं, लंका से आए रहे होता। हाँ। हाँ, पूरा पालन करत हूँ, लेकिन भूल गए रहे। पूरा कोरोना फैले हे ना, पूरा सब आदमी मरत हे। पूरा बहुत आतंक फैले हे। 50% ले ज्यादा मर गए दद्दी का। तो मास्क लगा रहे नहीं त हम वहाँ रहे त। नहीं लगा रहे हो दादा, तभे तो फैलिस कोरोना ह गा। मार डारबे तैं सब आदमी ल अइसने मा। जीव बचा के आए हो। पूरा विश्व में महामारी फैले हुए हे। राजा रावण ला बहुत समझाए हो। कोरोना हे, कोरोना वो नो हे कह दी। ऐसे? सर्दी खांसी हे कह दी। तभे मरत हे सर्दी खांसी बुखार मा। जीव बचा के आए हो वेदराज, लगा दो, लगा। अब तो ही ना लात में मार दी चाहिए। लात मा, कान मा, मुंह मा, नाक मा, सब। चल, चल, ले ठीक, वैक्सीन लगात हूँ। हाँ। चल, हो गई। नहीं पिराइस ना? धन्यवाद, नहीं पिराइस हे। दादा! चल, हो गए गुरुदेव। अब आप मन के पारी आही। अब मोरो पारी आ गई। हाँ, हाँ, हाँ। ठीक है ना? पूछी हे तो मोर कुर्सी में नहीं अमाही का? नहीं, नहीं। लगा देना। ले ना, शुरू हो जाता इसे। हाँ ना? काट दे रे पूछी ला। पूछी ला कैसे काट दी? कपि तो के मैं धीरे से लगाथा। कैंची में कटवा लेना। ठीक है ना? हाँ, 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 ले लो। हाँ, ले। हाँ। और नहीं पिराए ज्यादा था, हाँ। चिंता मत कर। बस, बस। हो गए? हाँ, हाँ, कोरोना से घबराना नहीं है। जय श्री राम। मास्क लगाना है, 2 गज दूरी बनाना है, हाँ, हाँ। वैक्सीन लगवाना है, 42 दिन बाद फिर आना है। मास्क हम दिन भर लगाए रही। हाँ, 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 ले। पैरासीटामोल। आई है पैरासीटामोल के। सुबह शाम, सुबह शाम। तीन टाइम लेना है। सुबह शाम दो टाइम। गरम पानी में। गरम पानी में, गरम पानी ही पीना है। अदरक के काढ़ा पीना है, हल्दी वाला काढ़ा। उकलात उकलात। बटरा मरीच वाला, उकलात उकलात खौलत पानी पी लेना है। ऐसे। मुंह जरही तब मत घबराहा। उठे के पहले पीना है। सुते के बाद। अउ उठे से पहिली। पीना हे बा? हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक हे तब। ठीक हे ना? हाँ, हाँ। हे श्री हनुमान। हाँ। लक्ष्मण भाई को अब ले लाओ। अच्छा, अच्छा, मैं अभी लेके आता हूँ। प्रभु, हाँ। ये लक्ष्मण भैया आ गए। हाँ। बैठो लक्ष्मण। प्रणाम आजी। ठीक है, ठीक है, जाओ बैठो, 2 गज दूरी बना कर रखना, मास्क लगाना। हाँ, ठीक है ना? आपके कृपा से मैं बाँचा हूँ। ठीक है, ठीक है, ठीक है, जाओ, जाओ, बैठो। हनुमान। हाँ। चल मोला लेग अभी। फेर मोही चला गया था भाई। कितना दूर हे, मैं लाए में थक गए रहे। गुरुजी। हाँ। तो रेंगत जा ना। मैं कैसे रेंगत चल दूँ? बहुत दूर हे। सात समुंदर पार जाना हे मोला। ले चल गुरुदेव, जय श्री राम। दादा, ये कोरोना के लहर ले बाँच गए, ये दूसरा लहर ले बाँच के दिखाबे। संभाल। ये बात के तीसरा लहर ले बाँच के दिखाबे। वैक्सीन भेजत हँव, एला तैं अब से तनी संभाल। ओम वैक्सीनाय नमः, ओम वैक्सीनाय नमः। यस, मर गया। जय जय लंकेश, जय जय लंकेश, जय जय लंकेश। अरे उठ, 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 उठ भाई, उठ। अरे, अरे यार, मार दे। बुलाते लोग प्यार से दशानन मुझे नाम से, बुलाते लोग प्यार से दशानन मुझे नाम से। हट, रावण, रावण हूँ मैं, हट, रावण, रावण हूँ मैं। ए दादा। ए दादा, मानते जैसे। हाँ? अरे का होगे तोला? मार तो डरे एक गोली, अउ पूछथस का होगे कहिके। अरे कुछु नहीं होय हे, चल गलती में हो जाथे। अरे तोला का होगे? तैं कैसे घुंडत हस? मोर बिहाव नहीं होय, मार डरे मोला। अरे कुछु नहीं होय रे बेटा, चल गलती से हो जाथे। चल। मोर बेटा ला मारा रे, अब तोला छोड़ँव नहीं मैं। ले संभाल मोर बाण ला। ले पहले बाण ला संभाल के ले। ले मोर टीबी बाण ला संभाल। मास्क बाण ला संभाल। बुखार के संभाल। ले मोर सैनिटाइजर से बच के देखा। प्रभु, लेकिन ये विभीषण तो जानत हे कि राम, मतलब रावण ह कैसे मरे, त राम भगवान ला काबर नहीं बतात हे? धीरज रख, धीरज रख, वो भी हो जाही। प्रिय। ले ना, दिखा ना। ए देख। हे प्रभु, आप मन ओखर वैक्सीन बूटी मारव बोर्री मा। ओम वैक्सीनाय नमः, वैक्सीनाय नमः। ले बच के देखा मोर वैक्सीन से। प्रभु, लेकिन मोला एक बात समझ नहीं आथे, रावण तीर तो ज्यादा सेना रहिस हे राम भगवान तीर, तभो वो कैसे हार गे? ओमन अपन मस्ती में मरिस। कैसे? न मास्क लगाइस, न वैक्सीन लगाइस, है ना, न 2 गज के दूरी बनाए रखिस, है ना, ये मन अपन मौज मस्ती में मर गे। तो यही बात ला आप मन ला याद रखना है दाई दीदी हो, एक कोरोना के वैक्सीन जरूर लगाओ, मास्क लगाओ, 2 फीट के दूरी बनाए रखो। एकर से का है, हम सुरक्षित रहिबो, आपो मन सुरक्षित रही, है ना? तभे ये दुनिया में मानुष तन ह रही, नहीं तो सब उजड़ के नाश हो जाही, तहस नहस हो जाही। ये वीडियो ला हमन ह हास्य कॉमेडी के लिए बनाए गए हैं, आप मन ह अर्थ के अनर्थ मत लगाओ। इसको सिर्फ और सिर्फ हम लोग एक कॉमेडी पर्पस पे बनाए हैं, किसी का मतलब किसी को ठेस पहुंचाने के लिए बिल्कुल नहीं बनाए, तो कोई इसे अपने ऊपर बिल्कुल ना ले और इस वीडियो का पूरा मजा ले और कोरोना से जरूर बच के रहे, सैनिटाइजर मास्क का उपयोग जरूर करें। जय हिंद, जय छत्तीसगढ़।